बेचत जा मार राखी 50 रुपया ले ला तो 100 रुपया बना वाला मोर भाई के बनिया मांगा धोने लगन बेचत 10 रुपया सेल ले ला जा राखी ए बहनी लोग ए चाची अरे गोरे गोरे मुखर पे काला काला चश्मा आ गेल तो के खोद दे बहिले जा जई हो खोद दे के बाद जुड़ा जी बिछिना रोल बड़ मांगा धोना लड़े अरे नगर कैसे रसवतिया आइए दीदी रुकी अरे हई का हा दे देना रे हमको भी हां हमको भी दे देना अपन अपन भाई के बांधने वाला प्यार वाला हटे अपन अपन भाई से बांध के अरे कि भैया मेरे राखी के बंधन को निभाना भैया दे देना रे हम अपना भाई के बांधम ना सवती तू के का राखी बनबी रे हम अपना भाई के बांधब अपना भातार के बांधब अपना भाई के बनम रखन तो हम लोग के भाई होला सन अब कहे हमार भाई समाज वाली प्यार वाली सरकार वाली हम प्यार करेंगे सरकार से लड़ेंगे तो हम लोग के ना केहू ना होला ठीक ना अपने आप के तो हम लोग के बिहार बाड़ू जा अरे धन दौलत बाटे हमारा लगे और रउआ दी ही हमारा के राखी बम पर कपड़ा डाला अपन हट बम पर कपड़ा अरे ऊपर से बमवा गिर गइले हमारा राजा जी के दहिया टूट गइले दे देना रे हम अरे हट हमरा के बेच दे लेट तो मार बेच अरे ए दीदी राखी ए बाबू ए दीदी राखी ले ली अरे हमारा बमवा पे काहे राखी हाथ में फेरत जा बहनी ठीक बात राखी ना बने के जा भाई बाटे ए दीदी हमरा भाई जा दोसर दुकान पे देख रहा अभी पानी नहीं के बल काहे माथा खराब कर बड़ू जा ए राजा जी तो हरे तो रहल राणो के फोड़ दिया सन बम कोनो बाजारी में बस जुड़ा जी लेके घुमत और 5 किलो के तो ले ले चाची बहनी लग राखी लागल बा 10 रुपया जोड़ा 10 रुपया जोड़ा अरे बहनी चाची अरे राखी ले ली जाजी कि कोनो के बहानियो ना भइल बुझत नहीं कि कौना गली में जाए जतन हो गली में बेचे ओमे तो जरूरे बहानी होई हमरा राजा जी के बमावा फूट गइले ठीक भइले आय हाय फूट गइले ठीक भइले उनकर एने ओने मिलल का छूट गइले छिनरी रानी अल्लाह जा राखी अच्छा राखी ए चाची लोग बताओ हो अरे 10 रुपया जोड़ी लगल तो हो ले जा राखी आगो नया नया वैरायटी में बना जा अपना भाई के प्यार भरल जा गिफ्ट आ भाई के अपन फसावल नहीं दादा बताओ भाई के फसा अपन पैसा ला लो गोल राखी आ गई ए दीदी लोग भौजी लोग आ ले ला जा ना होय त 9 रुपया में दे दे में रुपया और ही कम कर दे में का दिक्कत बाटे राखी त साले में नहीं खाली बेचाला राखी रोज थोड़ी बेचाला सारी घर में हो ई मलाते ले ली राखी ए दीदी अरे राखी ले ला हो आज 10 रुपया जोड़ी राखी का भारी ला ई रानी का करती अरे निया छिनरा लगन ए राणो हमार खेत पटे के चाहिए हो हमार खेत पटे के चाहिए राखी बा छिनरीन राणो लगन अपना पाइप ढुकावत से अपना हमला में ढुकावत रे रानी अरे राम ढुका सरे छिनरी हां ने ले ला जा चाची बाप रे बाप बचनी पापा हो पापा लेकिन छिनरी कौन राखी बेचती हो कौन वैरायटी का राखी बेचती है बताओ कि मलाते नहीं के बमला तो कहला कि रोज हमारा चूल में से कौन रे राखी फेंकवा देला गाय भैंस के घर में के सूखल बा बैठिया सा ई कौन सूखल लेके घुमातिया पता लगावे के पड़े ना पीछे जाए के पड़े आखिर भाई के अपन कपाल में बांध के ओकर राखी बांध देल रही वो तो राखी भइल ई राखी में वो राखी में कौन अंतर बा हो चला ई लागत के सोना के लागत लियाइल बेरी वो दादा कोई सब राखी लेके गली घूम ले हनी अरे रुक रानी रुक छिनरी ई तू कैसा लेके भतर काटो घुमतलु राखी हमार बमला तो राखी कढ़वा के फेंकवा देलस ओ सारी वाला घर में गाय भैंस बैठिया सा निमन से बियाइल भी ओकरे के डाले के राखी हमार भाई कहलस कि राखी बांध बहनी न बहनी बांध हम बहनी न ओकरा के राखी खिया देनी कोई चूल्हा में के रखी हाँ उहे राखी ना ई कौन राखी बा झरेली टाइप के हो का जाने पागल ये लेके घुमत बा कितना एक बार तो छोटा छोटा सुनी ना जा
फाड़ देनी का चढ़ दे बाजला हो तर से न फटल हो फाड़ देनी ई का चीज अरे ई 20 रुपया के एक हो छिनरी ई राखी बारे ईरान बा उजर उजर बाई हे में बांधबू त भाई तारा के एगो लुगा दी और रे एगो चोलियो कच्छा मंगी तो भौजाई दे दी हम भैया हमरा के चोली पहनात रहे हो तहार हाँ। नतिया भाइयों के कहा रे हमरा तो सुन प्यार करेला हम तोर भाई यार हो तब गावे के भाई ऐसे करेला सन हो शायद उहे रहे हां सुन अरे भाई अरे बाप रे भगवान जी हो बाबू भगवान जी आ गए ना भगवान जी आ गए ओ ऐसे कहा मांगे तो तू बच्चे में जान ले लेबू जल्लू बाबा को छुने में बनम तो कर रुपया दी सुन पगली पहिले बोला हाय बनबी नु भाई के तो 1000 रुपया मिली मिठाई मिली तोरा के अच्छा जावन मंगी तवन मिली राखी के धागा में बहिना के प्यार बनल रहे सैया जिंदगी आ तोहार भैया के बाना सैया के गीत गावा ना दोनों के बाद हम नहीं कहीं बार हां दोगुना में 20 रुपया दा है कर 120 रुपया हाँ। वो कगो होला बामला ले पूछ के आओ तनी रुको ई रानी लेके भागी ना नु हो रखिया कानी कोई पूछे के का पागल हो कहां से भेटा गइल आय जातनी ओकर घर दे पूछत ओकर घरे जाई द पूछ के देखी कोनिया बहुरिया लेवे लिसन अपन अपन राखी ना निकले के ऐसे भी मिलेला है जे देखी त बिया ए कनिया लोग अरे राखी लाला जाए बहनी लोग भाई के बाने रक्षा वाला राखी लियाल बनी सुंदर सुंदर राखी देखा रक्षा वाला राखी के भाई के रक्षा रही है कुल देखी मैं नया माल नया डिजाइन चाची भिख मांगी नाली वाली सब 5 खाली आवेली सब भर दिन काए बाबू हम तार भिख मांगी लौक माने अखिया खुद दे बुका एकदम अरे कहां है खोद तनी हे जे रहे त दुआरी पे हे जा ठीक रही कनी है कि पुराना नहीं खुना बेचत अरे नया बाबू नया डिजाइन हर किस्म के देखला लारदार कनिया के मलिया बनी बांधे वाला मेहरारू खाते अपन ले ला ई चाची हैं मेहरारू खाती हां कनी है कि सस्ता वाला बा ना अरे बच्चा ई का कह दी हला रानी एगो भेटाइल है रहिया में काला सेनु के राखी भाई के बांधे के बाटे अतल एगो लेके भागले हमर बहनियो नहीं के भले बच्चा हमर मार दी नहीं तेरे मुंड बहनी हम कराइब जान तलू कहीं सस्ता वाला लेतनी हाँ। मेहरारू हमार चानी के 2 गो सार हुआ स हाँ। बड़ा पैसा कौड़ी कमाला स दामन हो देखो एगो राखी चढ़ा के भागल बानी ये तो ओरिजिनल राखी हो उ चोली में के गोइठा वाला राखी ना हो जन फेकवा दे तोरा भैंसिया बियाह के रहे तमने रखिया बाबू ई त ये बाबू रखिया लेके भागल बे ये बाबू हमारा कोई चोरी कर जाला देखा बाबू देखा रखिया ले बे हाथे में अभी झूठ नहीं की हम बानी ये जे चाची बाबू देखा पानी नहीं के सुबह से भला अभी पानी हो गिलास बहनी हम बनाई लोटा में तनिक पानी लिया बता पानी इनके पियावा हट हमार लिया माने भाई के कलाई में बनबू राखी तो चोरी क के चोली पहन के चोरी चोरी के हाँ। हमको नहीं चोली पहन के चोरी तो हम कुछ हमेशा पहन के बानी अच्छा लंबा उम्र खाती बनहाला के भाई हमार जहां रहे तहां हट मुंह जाओ निक रह जाई तभी न कर जमीन जाता तो कब बच्चा खराब हो तो हरिदारी मोर कहीं के जा। मरद के कमैला से काने बिना कौना कुछ के नहीं रानी तो- के मुंह देख के ब्रह्म ये दुकान बाबा अपन लेके चलनी राखी बानम न आ बाबा के छुनी में राखी बानम दूधू को राखी किनम दूधू को कहवा एको दीदिया के बबुआ के बानम एगो ए बाबू जल्दी करो जाई लेट होता ए चाची 2.5 रुपया वाला राखी होके तो द दूगो इतना रुपया के ना चाहिए हमरा के का हो? बाबूआ हमरा के फ्री में रखे मंगवा दे चानी के बनवानी 5-5 हजार का सार कुछ दहला सा चलो राण वाला भिख मांगा पर तका दिया भिख मांगा 500 5-5 हजार का चानी के बनवानी दहो चाची द दूगो द तो देखा एगो ले ले बड़ी 10 वाला द ओ भैया तोहरा भी नहीं बहना ला बाबुआ। दीना पाई एगो आई ले ले बड़ी कनिया एंकर के बानम राखी हो तार कनिया ले ले बड़ी एगो 3 गो भइल कर पैसा हम दे एकर 25 रुपया बाबूआ 25 रुपया हां ई रक्षा वाला हां देखो राखी बनाते कलाई में रक्षा होखे लागी कनिया की चाची तू चल जाई मोबाइल से हां मोबाइल से चल जाई आजकल मोबाइल पे बड़ा हां अगर 2 रुपया के मरचा किने जाता त आदमी मोबाइल से डलावाता हां ले आई अब बड़ू दो अब पैसा दो का अब पैसा दो राखी बांध देनी पैसा दो कौन ऐसन सारा पागल अरे हटा हम के पैसा ले ले तो भाई तो कलिया रानी के भाई के राखी बनला 5000 रुपया देना से 1000 मरद के ना भाई के बानल जाला अच्छी करो ओनी दोनों में फर्क का बारे जल चल दे मरद के बियाह क कदी में जाला का आ भाई के रहेला
भाई के रहे ना हां छिनरो अपना संग का रखले वाला हमरा कैसे बिया के खलियल बनी तो हाय राखी बांधल में पैसा दो क रुपया हो चाची ए हां हमर नंबर लिखा डाले के 10 दूनी 20 आ 20 से 25 हो गल 45 रुपया अरे नंबर बतावा हो नंबर 75 76 75 छिनरी 76 का हर महीने कहे आ 87 89 तो माई 87 खटासी 76 का बोला बोला दुकान नंबर आवाज और दुगो बात तनी दुगो में नहीं राखी 001 दू गो बोले कहते 3 गो बोलता लो उहे 1 आ 0 1 आ 0 हां चल गेल 35 रुपया 45 रुपए बचावा जाता नहीं ज्यादा 10 गो रखे तो बाद जाए रमा लड़का के तो इंजना पर मार दिलस मार दी कहियो के फूट जाए नहीं खस सुधरत रे हां त मारी के तरफ बम गोला फूट जाए के मुंह में मार तर इंजला त जान जी ह आओ छिया तो राणो का हो हाथ थम जाए जाई आऊ तू का जानतली और बहिन आइए जिगा का जाइला बक्सर बाजार में से छिनरो नाड़ो हरे यार बनस स्कूलिया में के हरे न पढ़त रही कॉलेजिया में पढ़त रही कॉलेजिया में राड़ो 5000 के किनी ला साड़ी छिनरो के हां स्पंज के किनी ला 2 किलो मिठाई मुंह ले बाबा ले बना मुंह ले ले भाई आदमी जैसे हां देख ले बड़ी का हां बाबा आदमी मोर कहीं की तोर माई मर चल घर में ना हम फिर जाते राखी चोरा के लिए हो राखी चोरा के तो जो फिरिंगिया बुढ़ावा ना छोड़ी जो वो है जो ना बुढ़ावा छिनरा आई नहीं के गोरे बक्सर जांच कराए दे चला है ना